फोन तो तू पकड़। तेरा कहण का मतलब के, जो मैं न्यू सोच रहा के जो है। इतना खड़ ल्यो, सारी धूल भीतर ना आवे। माँ। हाँ। हाँ। मेरा बाबू किधर है? जा रहा होगा किसी का पंचायतड़ा में और बाबू के खेत में जा रहा है। यो बढ़िया काम सै माँ, एक बात बता दे, मेरा बाबू नू कोनी बेरा था अक मन्नै आज जाणा भी है? बाबू घड़िए नी बेरा राखता इसे इसे, वो तन्ने बेरा है और मन्ने बेरा है। जाणा मन्नै रात में होक्का भर के दिया ना, जद बताई थी मेरे बाबू ती, और मैं सवेरे नै जाऊंगा, मन्नै रुपये दे दिए किराए खातर। और फिर भी कोनी दे के गया। हैं? उसका याद कोनी रहंदी, उसका तो बस उठदे, नहांदे, चा पींदे, आ जे है फोन, हाँ आया भाई, और टेम पर जा पहुंचे है, घर के कोई काम कोनी करता भाई। तो माँ तू ले किधर लेंदी बता? तन्ने भाड़ा चाहिए के? भाड़ा तो चाहिए, और मेरा बाबू लागा हो गाड़ी वाला। फिर मैं दे दूंगी भाड़ा खातर, क्यों ही वो के बेरा तू ही आवे, फिर तू लेट हो जाएगा। हाँ, बस यो बढ़िया काम सै। ठीक सै भाई, लिया, कई दिन हो गए, मेरे पै तो आप काम बणदा कोनी, या छोरी चाल जा कॉलेज में, एकली की मेरी तो आप चाल लिकड़ रही है, रैली लिकड़ रही है। भाई बाहर जाण लाग रहा है, मन्ने छोड़ देगा? मैं तो लिकड़ ल्यूं पहला इस घर तै, मन्ने न्यूए कोनी बेरा मेरे पै जाया जा अक कोनी जाया जा। मन्ने भी तेरी गेली ले चालना है, कॉलेज जाना। तो बावली, मैं के कहण लाग रहा हूँ कि मैं पीसा दिल्ली में लगा दे, बहुत तू दे दे। देख ले। या के बंक में लाग रही भाई, या कड़ तै दे दे, इसने तेरा बाबू ए दिया करे कोई ठा नी। तन्ने कोनी बेरा माँ, इस छोरी ने है ना, मेरा बाबू का रुपये दे रखे है, ये सारी कंजूसी मेरे नाम की चल रहा है। मेरे कौन सा बैंक नाम करवा रखा सै बाबू ने, और करवा भी दिया तो तू क्यों न्यू दुख पा रहा है? माँ, देख ले, इसके चढ़ के लाग गए हैं, या रुपये दाबी पाओगी इब्बी भी। मेरे तो कितना आवेंगे, तन्ने दे इसे मन्ने दे। कापी में दिखा दे, दिखा दे। लेट होण लाग रही है पहले। पकड़। ले, ले। हाँ। देख। ओए नीरू, इतने पैसा तू क्या करेगी बेटी? माँ, चाहिए मन्ने फेयरवेल पार्टी है। तो चाहिए तो है। तो फेयरवेल पार्टी 100 रुपये में लिया करे है, सारे 100 रुपये। थारे टाइम में लिया करते, बुढ़ा हो लिया। ला, ला, फिर तू 600 रुपये ले जा। 600। इसने दे दे 600, ये मन्ने दे दे। मेरे का पाँच सौ ही है। ले तू उतने ले ले, 700 ले ले, ले 1000 रुपये। ले मार ले छाती में। उसने लिया होगा। हाय माँ, हाँ। या तो कॉलेज में जागी तो 700 रुपये लेके जा है, और मैं ससुराल जाऊँ तो 1000 रुपये के। कमाया करने तू, मन्ने मेरे बाबू देवे सै। वो बाबू मेरा भी सै। तो ले ले बाबू तै। आधे ने तो कोनी पिछड़े। अरे तो गाम जावे, यो के सलीमे देखण जावे, ससुराल जावे, ये तो मार ले छाती में तेरे। हाँ, बढ़िया हो गया, सही है। और तू करे मांग दिया। माँ, तै के सोचा था, सारे दे देगा उल्टे। दे दे, 200 रुपये दे दे रे। ले, 100 ले जा किराए भाड़े के। ना, जूस जास भी पियोगी, गर्मी सेज जाएगी इसमें। ओ, सहेली बतेरी सै, इसकी मैं आप प्या देंगी। उनका तो यार, हाँ। गद्दे कोनी पियो, तो औरां प्या दिया करे जूस। तो हैं? देखिए, पसीना आ गया, रुपये तो रहते गए। देखिए माँ, किस रे लोग लान लाग रहे हैं। के मैं नहीं ले आण दे। मैं इब क्या, के कसर रहेगी? मैं या बदल लियूं। सुथरी लाग जा। जब भी ना देता ना बाबू। हाँ, चल बाहर है, चल लांगे यहीं पे। मैं या टी शर्ट बदल के आया। सुथरी लाग गई थी यार, तू क्या लागे सै ना तने? अब माँ कहने वाली है यार, या सुथरी लगेगी। के पहली बार जा बेटा, बूढ़ा हो रहा उनका जमाई तू। हैं, ले बता, छोरी तो इतने रुपये ले हांडा, यो उनका बाबू भी इसा है, हैं? भेदभाव राखे छोरा में छोरी में, बता। सुना है के? प्रदीप की माँ। हाँ। ले, वो प्रदीप ने न्यू कहा, बाबू ससुराल जाना, ले 15 रुपये दे दिए। मन्ने तो दे दिए, ईब टेम लग गया कितना, हैं? 1500 रुपये देने का। तो दे दिए, मतलब गए हो? तो? ले बता भाई, ले फिर धर ले तो। रहण दे, मैं क्या करूंगी, चाहेंगे जब दे दिए। इब द्यूं हूं जद या ना लेंदी। अरे ले ले, घर में काम आ जाया करे। अरे बात सुन, मन्ने तो हो जाएगी सांझ, दिन में भैंसा नी ना बांध दिए। कितोड़ जावे है? हैं? ईब तो आया, फिर और की टाळे कर देंदा। तने बेरा है, ये सज्जन हर ले, इसे उग्रवादी माच रहे हैं, पंचायती किल्ला का आधा किल्ला दाब रहे हैं। फिर? और उससे पहले किल्ले हैं उनके, नत्थू के किल्ले, नत्थू का छोरा के लोग दिन का रोला कर रखा था, टेम तो पहले तो पानी बांध ले हैं, और फिर आगला खेत का जब बारा हो ना, उसने कि 10 मिनट और खा जा है, फिर किसी ने काटण नहीं देंदे पानी। फिर जब मैं तो कहूँ, इसे इशारा बीच में तू ना जाया करे, खामखाए तेरे मारेंगे लठ। न्यू डरे काम ना चले, सब न्यू डर जाए ना, तो ये रानी छूट जाए गाम में, किसी ने जीण कोन देंगे। काम तो इसा ए कर रख्या है फिर, चाहे तो सबने एक का करना चाहिए। इब तू बोल जाएगा उनके खिलाफ और चुप हो जाएंगे, वह बुराई तेरे पावेगी। आज साबत गाम एक हो रहा, और उनका एकला घर ही न रह रहा सै। और तो और उनका कुणबा आले भी, जय सिंह आले ले, वो धारा आले ले, गोपाल आले ले, सारे इकट्ठे हो रहे हैं। फेर तो ठीक सै, मैं तो या बात कहूँ, एकला बुराई ना लिया करे, चाहे गाम की हो, चाहे किसे की हो। एक बात बताऊं, सही बात, चाहे एकला नै कहणी पड़ो अर चाहे सौआं साथ मिलके कहणी पड़ो, कहणी चाहिए आदमी नै। सही तो सही हो अर गलत गलत हो है। हाँ, कोनी माणस है, टिकड़े खा जा भी, टिकड़े बना रखे। और यार, तेरे टिकड़े खा ना, इतना वो पंचायत हो लेगी, मन्नै जाण दे, आण के खा लूंगा। तो भूखा था, सवेरे की चाय, चाय पीड़ी है। मैं तो आऊं ही भी कोनी, वो टिंगर खातर आ गया, मन्नै न्यू कहा देखां, बाबू भाड़ा कोनी देगा, पाछै याद आई ना, तड़के नै काट जांदा रांद। भाड़ा तो थोड़ी ले ली थी, और उन आया मैं तो काफी झड़का के देखी, तो उसमें थे पीसे झड़का के, प्रदीप नै खोस ली। फिर तू छोरी नै तो इतने पीसे दे रखा है। तू न्यू क्यों कहे, अक मन्नै दे दिए, तमने मतलब माँ बेटा नै मिलके छोरी का झाड़ा लिया सै। झाड़ा की के बात थी, वा ले रही थी, फिर वो ले गया, न्यू ले लिया। बाहर नै जा सै बालक, कॉलेज में पढ़ण जा है, 1000-500 रुपये होणे चाहिए। इतने नहीं होने चाहिए, 100-200 होने चाहिए, छोरी की जात सै। आजकल नरे एक्सीडेंट हो हैं, किते कोए एक्सीडेंट हो जाए, किते पट्टी सट्टी तो करवा ले, पर बुरा सोच के चल। हाँ, माड़ी ए सोचिए तू। मैं इब तो जा हूँ, अर आण के लूंगा घंटी तेरी। ठीक सै, मैं बताऊंगा तमने। मैं भी गां नै रोटी दे के आऊं ना, चाल। बैग और ले जा। छोटी काट बेटी, तन्नै तो किमे काम कोनी करणा, एक पढ़ाई पढ़ाई आई है नी, गाले दुआओगी आगे जाके। माँ, घर का काम मैं करूंगी, पढ़ेगा कौन? फिर सीख लिया करे, मैं क्यूकर काटूं बेटी? हाँ, नू नन्हे नन्हे कर दे। हाँ, हाँ, न्यू कर दे। माँ। प्रदीप। बस, बस, ये ठीक हो? हाँ। थारे घर के ठीक थे सारे? तेरी माँ और सारे, हैं? सारे ठीक थे माँ। अच्छा। लो, मैं काट दूंगी, क्यों दुखी हो रहे हो आप? ना, फिर हमें बना लिया। कोई ना माँ, काट ये क्या था करया? आए, इसका क्या हो गया? माँ, लंबा सफर था। उठा के देख ले भाई। मंजू, आए गेड़ा यो भर के ल्या, पे, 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 हाथ टूट गया था। टूट गया। हाय, के ठोक रखा इसा है? आपने कौन सा सिर पे धर के ल्याणा था? बाइक पे तो धर के आया है। बाइक पे तो ल्याया है, फिर बेटी इतना क्यों ल्याया करे? क्यों उनका खर्चा करके आया करे इतना आए गेड़ा? माँ, इब तन्नै बेरा, मेरी माँ मानती तो है कोना, और उनका भी छोरी नहीं और। तू है लाडली, हाँ। फिर भी टेम सर का ए होया करे, हाँ, ये गेड़ा तो इसके देवै, मेरे देवै, तेरी तो। दे दे मेरे पीसे उल्टे। देख ले माँ। के कहो है पीसे? मेरे पीसे लेके गया था ना। तेरे बढ़िया बढ़िया सूट ला रही हूँ तो। देख ले, भाभी लेके आई है, तू भी पीसे दे दे ना। फिर तो ना जुआरी मिली होगी, ओड़ा दे दे रे, तार दे उधार इसकी। तू माँ इसके थोड़े दे, बापू ने दिए थे। बापू ने दिए थे, ये लेके तो इससे पता गया था भाई। हाँ, बापू दे दे, देके गया था, दे दे माँ, मेरे पीसे दे दे। मेरे ते दिए बन्नू ले उधार कर ले टाइप कर। जुआरी की? हाँ। तेरी सासू इसी तो है ही कोनी। झूठ बोला। जुआरी तो मन्नै बेरा वा घणी घणी दिया करा, कम तो कम 1100 दिए होंगे। ना माँ, मन्नै तो कोनी बेरा कै दिए इब के। माँ, बेरा तो जद होगा ना, दिए होंगे। बता, मोटरसाइकिल पे बैठा जब तो तेरी माँ तू इकट्ठे आए थे ना। अरे, मोटरसाइकिल पर बैठा ही कौन जुआरी करया करे है? बैठक में बैठा होगा पहली, ओड़े जुआरी करगी होगी। हाँ, तुमने बेवकूफ बनाने लाग रहा। अर इसा तो होए कोन सके, जुआरी कोन करे। तो माँ, एक बात बता, वे तो मेरे हैं, मेरे ते दिए हैं। न्यू कह दे। ये भी मेरे थे, बाबू ने मेरे ते दिए थे। अरे मेरे थे, जो तेरे ते दिए बापू ने, तेरा उरे किमे कोनी। तो तेरी सासू ने भी मेरे दिए। ब्याह के तोड़ देंगे ना, तेरा उरे किमे कोन रहा है। कोई बात ना, मैं वो तेरे ले रही हूँ, मेरे पे ले लिए तने जितने की जरूरत हो। भाभी से अपना देवर यो भाई, मेरे फिर तो किसने दिए थे? तो फिर के बात होगी? या उरा रहण लाग रही, ये कॉलेज का खर्चा, खाण का, फिर कितना खाण लाग रही, वो थोड़ा है। अरे! बापू ठा है, और बर्तन तो भाभी देना, देना है। बापू दादा वाले बर्तन लाग रहा है, और बापू वाले मैं बरतूंगा। फालतू ना बोला। सुन गया? छोरी का भी है इतना, सबके में ना ब्याही जाओ, ब्याह पाछा आगला घर का। मैं चाय बना लूं। चाय तो हम बनाएंगे, तू भीतर चल, धर दे यो सामान। तो बापू ने कहा कि इसके थोड़े दिन बाद पे करवा दे। तू तो के करो, के करवा दे वो? और उरा मारे छाती पे बैठी रहोगी सारी उम्र। अरे तेरे के पैर दर्द है, तेरे के आग का खावा है। ना तो, हैं? ओ, ओ, सब्जी काट। क्यों खा के कोनी आया तू रोटी ओड़ा? तो करया हुआ चूरमा तेरी सासू ने तेरे खातर। खा के कोनी आया। जिब्बे चूट के भरे। हैं? अरे, ये घोट के बैठ जाओ, ठीक सी बता। ना रे, स्वाद लागे, तेरी बहू बनावेगी, जमा बढ़िया बनावेगी, हम तो वाह, चेरा बढ़िया बना सकते हैं, हम भी सीख लो बढ़िया बनानी। बेटा, मैं तो इसे नुए पाणी में फाड़ी घोळ्या करती, खा लिया करते। ये पक्के टिंडे लेके कर रखे, बीज इनके न्यारे काट दिया करें। फिर इब के चीर चीर के लूं उस पे, हैं? ये पाके थे कि मैंने बीज काट के चीर ल्यांगे। और मेरा बाबू आया नहीं है? बाबू तो आके भी जा लिया। मेरे बीज के अरे नीरू। हाँ बाबू। तो तू न्यू उदास क्यों बैठी, के हो गया? तेरी माँ कित गई? ना, किम्मे कोनी, आड़े ही होगी। मोटरसाइकिल खड़ी, प्रदीप भी आ लिया? हाँ, आ लिया। कित जाण नै जगह थी उसने। ये ससुराल जा रहा था रे? आ लिया, भीतर है। ठीक सै बेटी, बढ़िया। के हुआ तेरे, तेरी माँ नै किमे कही है के? माँ कौन सी कम सै, वो भाई तो सही, ससुराल गया, पीसे तू कोन दे देता बाबू उसने, मेरे लेके चला गया वो। ए बेटी, मैं तड़के की न खेत कानी गया था, अर फिर वहाँ आदमी इकट्ठे रहे, थोड़ा बैठ गया, मन्नै बार लाग गया, की तेरी माँ तै दिए तो थे मन्नै उस तै देण के रुपये। सारी हाण हक गिणाए जागा। और वो तेरा इतना जा लिया, इन जूतरा दांव बांध लिया करे, मुंह बड़े रहा बाला ध्यान गर्मी का मैं। नू कहे है किम्मे कोनी तेरा आड़े, बाबू जो पीसे देगा ना वो मैं बरतूंगा, क्योंकि दादा के बाबू ने बरते, बाबू वाले मैं बरत लूंगा। अच्छा। हाँ, और तू जा तेरे ससुराल है, ब्याह कर देंगे इसके, पीले हाथ कर दियो जल्दी ते जल्दी। बोझ हो रही सूं बाबू मैं? ना को बोझ हो रही ने, मेरी बेटी तो मेरे सर का ताज है, बता बोझ क्यों होगी? और सब के मेरी बेटी का ही है, ठीक सै, तेरा बाबू तो बात कोनी करता। वो तो कोनी देण देता ने। कोई ना, तेरे रुपये ले गया ना, मन्नै बेरा पाट लिया, तेरी माँ ने बता दी। ले, मेरी बेटी ने और दे दूंगा। अरे तू इनका जिक्र क्यों करे थी? अगर मेरे बाबू ने मेरे तै रुपये दे रखे हैं। बाबू, मन्ने तो को बताई ने, माँ बेटे पिलम गए और कॉपी छीन गए मेरे हाथ तै धक्के तै, और चेक कर ली, फिर पीसे लिकड़ के पड़ गए। मैं क्या करती इसमें? इब का तेरे रुपये खोस लिए ना दोनों माँ बेटा ने, अरे इब का बताइए ना ना। अर चोर ने जितनी बेरा लाग जा ना, अक ये रुपये उरे धरे हैं, तो जगह बदल देनी चाहिए, ताकि चोरी दोबारा ना हो। ए ले, कोई ना, तू ही भी ले, ले, ले। अर दाऊं धर लिए इबका, ठीक सै? आई लक्ष्मी। बतेरे ना? एक और दे दे बाबू। ए, 1000 हो गए बतेरे बेटी। बाबू, यो तो बड़ा कड़कड़ा कड़कड़ा नोट सै, यो तो मैं मेरी किताब का कवर में डालूंगी बाबू, यो भी ठीक है। ले भाई। पीले वाला तो आया ही कोनी, एक यो तो दे दे। छोरी, तू तो लोभ हो गया तेरा तो। देख बाबू, भाई तो लेण में रहे, तू तो दे दिया कर मने। ले, बस, राजी? हाँ, राजी, सारे। और दे मेरी बेटी ने। इतना लालच नहीं करया करते, लालची हो रही है तू तो। सारे रंग होने चाहिए मेरे धोरे। तो सारे हो गए ना, बतेरे। कोई ना। ये भी नन्नू करागी ना, देख लेंगे ना, फिर तेरा एक लिए होगी, पहले मैं खोस लेंगे। नहीं, नहीं, खोसण कोन दी बाबू, जगह बदल दी मैंने। आई, देखा? आड़े कोनी मिले। यही ना जगह तो पावांगे तेरे रुपये। हाथ ना लागा, मैं लेके चली जाऊंगी इन्हें। ठीक सै। अर मैंने को लाडो, ये तेरे पेपर कितने दिन रह रहे? पेपर तो बाबू ये भी है बस, जिब्बे तो लेके गई थी पीसे, फेयरवेल पार्टी थी, उसने छीन ली। पढ़ाई पे पूरा जोर ला दे। देख, वो तेरा ताऊ बलबीर है ना, उसकी छोरी 12वीं क्लास में कत्ती फर्स्ट आई हरियाणा में। टेंशन ना ले बाबू, उससे ज्यादा आवेंगे मेरे। 98% नंबर ले रही है बावली, रात दिन किताबां मोदी पड़ी रही वा छोरी। बाबू, रात दिन किताबां में मोदे रहण तै आंधा हो जा आदमी, बावला हो जा, चिरड़े चुगूंगी फेर। चश्मे चढ़वा दियो मेरी बेटी का, ठीक है? और पढ़ ले बेटी, देख धन दौलत बट जाएगी, रुपये खोस लिए ना। हाँ। और तेरी पढ़ाई ना तेरे तै कोई नहीं खोस सकता। या बात तो ठीक है बाबू, कोई ना, टेंशन ना लियो तुम। बेटी, पढ़ाई एक इसी है, बिना ताला का धन है, जिन्हों को कितना घेर दे तू पढ़ नहीं सकता, खोस नहीं सकता। बाबू, नशा मेरे किताब का ही है, हाथ में लेते ही नींद आवे मने। हाँ, जिद तो कहूँ बेटी, यूं नींद ना छोड़ के, न्यू कहा करे, सफलता पाण खातर जागना पड़ा करे। कोई ना बाबू, जागूंगी मैं, पढ़ू तो सूं ही, या थोड़ी ना कहूँ कि बिल्कुल ना पढ़ती। बस तै एक बार तू अपने बाबू का न्यू नाम करवा दे, ज्यूकर देख उस बलबीर की छोरी ने करवा दी। कोई ना, बाबू का नाम इसा करूंगी, याद रखेगी दुनिया। हाँ, बस तै एक न्यू बाबू गाल में लिकड़ा ना, तो चौड़ा होके लिकड़ा है। हाँ भाई, मेरी बेटी ने भी पढ़ के, के तो बड़े अफसर उफसर की नौकरी मिली, के सब तै फर्स्ट आ गई होशियार में, तो भी पढ़ाई में बहुत घणा वो होया करे बेटी। कोई ना बाबू, जल्दी नौकरी लाग जाऊंगी, बस पीसे देते रहा कर मेरे तै। आई। पीसे तो चाहिए बाबू, तैयारी करे तो। तेरे बाबू तने पैसा ना नाट्या है? ना। लाडो, तू पढ़, पैसा की चिंता ना करे। तो उसने भी कहा कर कि मैं भाई ने सारे दिन ताने दिए जा, पीले हाथ कर दे, मैं सारे पे बोझ हो ली। ए, उसके भी तू एक के बाण सै और उसके भी लाडली सै। न्यू तो बाहण भाइयां में नोक झोंक होती रहा करे, तू उसकी बातां का बुरा ना मान्या कर, तन्नै बेरा है। ज्यादा ही रोक टोक कर रहा बाबू, मैं भी समझदार हो ली, इतनी समझ मेरे में कोनी के करणा चाहिए के नहीं। ले, तू चिड़्या मत करे, तन्नै चिड़ावै है वो, अर तू खिज जा ना, जे तन्नै और घणा खिजावै है, तन्नै बेरा तो सै उसका। कोई ना बाबू, इब कोन खिजूं, और कितनी कोशिश कर ले। अच्छा बेटी, चाय बना ले। ये भी लाई। रोटियां टाइम तो रह रहा कोनी। ये इब तो ले जाऊं। अरे इन्नै धर दिए ढंग सर बावळ ती, और अपनी किताब में जगह बदल ले इनकी। मौसा, मौसी। के हो लिया? घर ने भी आ लिया। यार तू कड़ै जाऊंगा, नू बता, मैं तो कोई काम आया था रे। मन्नै सारा बेरा है, तू के काम आया है, बहाने ना लगावे। हाँ, मैं तेरे आगे पाछे चक्कर काटे जाऊंगा, मन्नै और काम नहीं हो सकता के? समझ गई, मेरी कोई इंपॉर्टेंस कोनी है, मेरा आगे पाछे चक्कर ठीक है, कोई और मिल गई होगी। हाँ, स्याणी ना बणै, तन्नै सारा बेरा है, ठीक है, तन्नै तो बहाने चाहिए। बहाने तन्नै चाहिए, मैं तो कहण लाग रही हूँ, मन्नै सारा बेरा के लेण आया तू। तू कहवै है ना कि ना, तेरे पीछे हांडूंगा, किसी और गेल हांड ले, हंडावे भी तन्नै कोई। तन्नै बेरा है, तेरे में इतना मोह फंस रहा है, दूसरे की शक्ल देख के भी अच्छी ना लगती। मस्के तो बतेरे लावे तू, पर मेरे पे ना लागते हो। तन्नै क्यों लागेगा? तन्नै के प्यार है मेरे पे? कोनी। हाँ, देख्या, आगी ना मन की बात ऊपर। मन की तो तू भी तो कहण लाग रहा है, मेरे पीछे ना भागेगा तो फिर तेरे ते किसा प्यार? बस भी कर इबे, नू बता दे मौसा मौसी कड़े हैं? वा मौसी रही, वो मौसा रहा, अर सारे दिन नू ना आया करे, शक हो जाएगा किसी ने, सारा ने बेरा लाग जाएगा, और फिर तेरा बिल्कुल आणा बंद हो जाएगा। तू के चाहवै है, अक मैं कती आणा जाणा छोड़ दूं, तन्नै दिखूं ही नहीं? रोज आवेगा ना तो फिर देख लिए, एक बार मिलण खातर भी तरस जाएगा। फिर तू बाहर तो बुलाऊं जब तो आवै कोना टाइम पे। मैं कॉलेज में जाऊं, तू क्यां तै कोनी आता? बहुत बार कहूं तन्नै, आ जाया कर, कॉलेज जाऊं, मिलणा भी हो जा और मन्नै छोड़ भी आवा कॉलेज तक। ओ रहण दे, तन्नै बेरा भी तेरे गाम के कितने छोरे जावैं हैं, किसी ने देख लिया ना, हाड़ तोड़ेंगे गेर के मेरे फिर। ठीक सै, सारा नै बेरा लाग जाएगा कि तेरी मेरी प्रेम कहानी चाल रही है, कोई नजर उठा के ना देखे, और देखे तो गाड़ दिए साले ने। ओहो। छोरे इसे इसे प्यार करें छोरियां ते कि कोई नजर उठा के देख ले ना तो उसने गाड़ दिया। तू मन्ने बचाण आवेगी तू। बस करे, घणी लैला मजनू मत बने, ठीक सै? मन्ने को संभालन भी नहीं आओगे, हाड़ तोड़ देगा जद कोई। आ जाएंगी, तू पंगा लेके तो देख ली। तन्ने के बताण लाग रहे हो एड़े खड़े? बेबे कुछ ना, मौसा धोरै आया था, मेरे ला मौसा बुलावै था। मौसा धोरै आया था? हाँ, माँ बाबू के लिए पूछा था। पर तू के चबर चबर कर रही है? चल भीतर। बेबे, है के मौसा भीतर? मौसा तो भीतरे है, पर बारणा में। बारणा में के, वो कॉलेज की पूछण लागे थे, या जाओ उसे कॉलेज में तो जाऊं मैं। ठीक सै, ये बात है ना, घर परिवार का आगे होया करे, नू चोरी चुपके ना होया करती। जे कोई बाहर का माणस देख ले, तो के सोचे, के बतलाण लाग रहे हो एकले एकले? हाय बेबे, तू तो इसी बावली बावली बात करे, जणु मैं पहली बार आया हूँ, और ऊपर तै तो मैं मेरे मौसा ने भेज दिया, जिद आ गया ना, मैं क्यां नै आऊं था? बात आण ना आण की ना है, आण ने कोई ना रोकता तन्ने। मौसा धोरै आया था ना, तो मौसा ही तो बतलाना चाहिए था। तो बेबे, या बीच में बोल पड़ी, तो मैंने बोल दिया कि मैं भाई मौसा धोरै आया हूँ, थोड़ा काम था। कोई बात ना, आगे ध्यान रखिए। मन्ने बेरा है, ये चार दिन सब में आवे हैं, पर बाद में बहुत पछताना पड़े है। बेबे, तू तो बात ना घणी लंबी लेगी। मैं लंबी ना ले जाती, मैं सिर्फ समझाना चाहूँ हूँ, रिश्तेदारी का काम है, इसा काम कर ले, गाम में थारी भी इज्जत बनी रहे और हमारी भी। तूने ये रामायण बना दी बेबे, इसा मैंने के कर दिया, नू बता कि हम गलत बतलावां थे कुछ? मैं ओली ना बतलांदी भाई, कहण तो मैं ठीक के लाग रही हूँ, बस तन्ने भूंडी लागे है। ठीक है बेबे, आगे तै टाल कर दूंगा, और तू एक काम कर दे, मौसा ने भेज दे, मेरा मौसा बाट देखे है। न्यू टाल करे ना तो 14 बै कर, न्यू गुटर गुटर कोई ना बतलाया करता, माणसां में रहूं मैं भी, अर नाज खाऊं हूँ, पागल ना समझे कती, भेज दूंगी, चल। क्या हो गया? इस फोन में तो कोडे पर बाहर भी लिकड़ लिया कर। फोन इतना बड़ा सा है कोनी, अक मैं इसमें बड़ जाऊं। बेरा ना 24 घंटे के पाया रहे इसमें सा। ले, तू टोह ले इतना, किमे पांदा हो तो। मन्ने तो इसका ज्ञान ए कोनी इतना। ले इसा रहा है। काम धंधा तो किमे करना कोनी, घर के तो कम से कम ध्यान दे लिया कर। तो मैं इब कड़े बैठा हूँ, घर में ही तो बैठा हूँ ना। हाँ, घर में बैठा है, पर और भी बहुत सारी जिम्मेवारी होवे है। न्यू ना होया करे। जिम्मेवारी है, तेरे माँ बापू बैठे हैं नहीं वे। वे बैठे, इतना क्यां ना चिंता करनी है। सब किमे माँ बापू पे छोड़ दे, किमे अपने भी फर्ज होते होंगे। घर में जवान बेटी सै, कुछ तो सोच कर ले। सोच के करनी है, पढ़ने लाग रही है भाई बे। मन्ने तो ऐसा लगा वो और एक में पढ़ाई पढ़ा है इब। के और क्यां की कोचिंग लेने लगी? हाँ, कोचिंग तो और क्यां की चाल रही है, पढ़ लिया उसने जितना पढ़ना था। आजकल वो अमित नहीं है, उसके घणे चक्कर लाग गए घर में, मन्ने कुछ ठीक नहीं लाग रहा। के बावली बात करण लाग रही है, काम सारा वो तो। बावली बात ना करती मैं। क्यों? लक्षण देखूं हूँ, और बालक के है ना, न्यारे ते और बता दिया करें कि यो किस राह पे चाल रहे हैं। अरे भाई, तैं तो किमें घणी सोचण लागी भाई। घणी ना सोचती, ठीक सोचूं हूँ, थोड़ा तो ध्यान दे ले कम ते कम। इब्बे आपां इतने बड्डे कोनी होए हां, अक इतनी सोच करण लाग जा। सोच करण खातर में बड्डे दो और बैठे हैं घर में, उनने कर लेने दे जो करा है। तो फिर वे औलाद पे नजर रखेंगे के? अपनी भी किमें जिम्मेवारी सै। एक बात बता, अपनी औलाद होगी, आपां नजर नहीं रखांगे, आपां जिम्मेवारी नहीं निभावांगे वा? नहीं माँ, देख, मैं तो इस घर के भले खातर कहूँ हूँ, ऐसा ना हो तड़के ना अपना भी उन्हें माणसां में नाम जुड़े जो भाई, डट जा, डट जा, डट जा। क्यों यार, खामखा उल्टी सीधी बकवास लाग रही है करने? तन्ने न्यू बेरा है छोरा का, वो शुरू तै याड़ै रहवै है। हाँ, फिर याड़ै रहवै है। इब किमें अच्छा ना लागता मन्ने, जाए तो आपां का जिक्रा करया है। यार, कद्दे उसका कोई गाम में जिक्रा न्यू भी कोनी चाल्या भाई, वो फलाना आदमी के किसे लड़की चाल्या हो। तो एक बात कहूँ, थोड़े दिन नजर रख के देख लो, आपने खुद बेरा लाग जाएगा। ओ भाई, मेरे पर तो जासूस बण्या कोनी जा किसे का, देख। और तू तो इसी बात करण लाग रही है, बता म्हारी छोरी के ऊपर जासूसी करता हांडूंगा मैं। ठीक सै, जासूसी ना करे ना, तो फिर तैयार हो जा, आगे बेइज्जती भी होणी तैयार सै। बेइज्जती? बेइज्जती तो आपे होएगी। क्यों होगी बेइज्जती भाई? जिस हिसाब ते चल रहे हैं ना, मन्ने ऐसा लगे किमें दाल में काला है। तेरी बात मेरे सर के ऊपर को जाण लग रही है, सही बताऊं तो। तो इन्ने भेजे में घाल ले, भुंडी ना कहती मैं। मन्ने नहीं, मैं सही बताऊं, जब तै होश संभाल्या है ना, मन्ने ये फालतू ये मतलब ये सो चिंता वाली ये चीज मन्ने कदे करी है कोनी। तो जरूरी ना है ना जिसे आपां हो, इसा अगला भी हो। सारे इंसान एक से ना होते। आपां जिसी सोच रखांगे ना, अगला उसा ही मिलेगा आपां ने। आई बात समझ में? तू अच्छा सोचेगी तो अपनी लाइफ में अच्छा होगा, और उसने बुरा सोचने लग जाएगी ना, तो वो बुरा होके रहोगा। मन्ने छोरी के बारे में कदे बुरा ना सोचा, अर ना आगे सोचूं, मन्ने भुंडी ना लागती वा। मैं न्यू कोनी कहंदा तेरे भुंडी लागे, ठीक सै, तेरा चिंता करना जायज है, पर हिसाब सर की यार, बाहण सै मेरी वा, मन्ने भी छोह आवे है, तू इस तरह की बात कहवै है। बाहण है, जब तो कहूँ इतनी ढील देनी अच्छी ना है, इतनी ढील दे रखी है। तो के करना है न्यू बता, के चाहवै है? मैं भी उस छोरे का घर आना जाना बंद करवा दूं? ये म्हारा तो पड़ोस का काम सै। देख, मैं न्यू ना कहंदी थम आपस में बैर बांध लो, बाकी थोड़ा करड़ा कर देगा तो ठीक रहेगा। कोई ना, तू चिंता ना करे, तू अपना घर का संभाल, इसने मैं आप देख लूंगा। अगर किमें इसी किसी बात बणन लगी तो मैं आप संभाल लूंगा उसने। ठीक सै? ठीक सै। मेरा फर्ज था बताने का। तू और किसी ने किमें ना कहिए बस। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे। ठीक सै, मैं तो पूरी खबरीलाल बना दी तने 1 मिनट में। अरे यार, मैं तेरे तै न्यू तो कही है, किसी और आगे जिक्रा ना घालिए। क्यों करूंगी? मैं पागल हूँ के अपने घर की बेइज्जती खुद करती हांडूंगी? माँ बाबू आगे भी ना करूं। हाँ, और छोरी तै भी कोनी कहना किमें। ना कहूँ, सर पर चढ़ा ले उसने। चाले हो गए भाई, सर पर चढ़ाने वाली कौन सी बात होगी, बता? हाय नीरू, मैं तो कई दिन हो गए तेरे सिर में हाथ मारे, फिर आंस हो रहे तेरे तो, हैं? तेल घालना था। रोज घाल्या करूँ। कई दिन हो गए बेटी, टेम ए कोन लाग्या, न्यू इन्ना बावै अर भाज ले। आज सूना हाथ धोऊंगी तेरा सिर, तन्ने धोणा भी कोनी आवै सुथरा। हाँ, फिर आंस हो रहा बेटी, आए, तेल घाल। यो दोपहर का मैं जूतरा खंडाई बैठी है बेटी। फिर आंस हो रहा छोरी का देख। फिर आंस हो रहा है। हाँ। तो धोवे तो कोनी आ, अड़कसण सै। मैं धोऊंगी आज। बेटी, गर्मी है, 2-4 दिन में धो लिया, सर ने खोरा चला जाएगा तेरा। 2 दिन में धोऊं बाबू मैं। धो तो के मनिया रोज ले है, फिर वो शैम्पू ही शहर है आजकल। एक बार तो खिला दे बाळां ने, और फिर बाबू पैसे दे दे, दूसरा शैम्पू लेके आऊं। दूसरा कौन सा लाओगी? हैं? और दिन ले आई तो थे शैम्पू। ये जमा ए टूट गए, इतने बाल हो रहे थे, ये लड़ंगे शैम्पू ला ला के नए नए, और गंजी हो जाएगी। ए बेटी, तू एक बार ना, हाँ। वो तू भी इसका सर उस तै धो, मुल्तानी माटी तै अर लासी तै। अगली न्यू कह मन्ने बास आवे। देसी जुगाड़, छी। ए बेटी, देसी जुगाड़ कोनी, तेरे बाल इसे मुलायम हो जाएंगे। ना बाबू, बस इसे ही ठीक है। ए तेरा यो खोरा हो रहा, बताओ, तेरी माँ यो भी चला जाएगा। बांस मारेगा सिरे। बांस बूंस तो कोनी मारे बेटी, फिर तन्ने आदत कोनी। पहली सदाए नहीं धोऊं। ले, सब न्यू बांध ले, कोई तो धोया करदी, इब तो कितना बांध ले। बांस मारा करदी। पसीने आवां, दाऊं बांध ले, मन्नै कोनी घालणा यो। हैं? अरे बेटी, न्यू कहूँ थी, घरां रहवै ना, जब सूट पहर लिया करै, ये तेरे कॉलेज कालेज में पहर लिया करै। देख ले बाबू, मेरी माँ नै तो ओढ़ण पहरण तै भी दिक्कत होगी। तू तो न्यू कहा करै ना कि मेरी बेटी कोनी, बेटा सै, बेटा तो लोअर टी शर्ट ना पहर सकै। ये पहर क्यों ना सकै? दाऊं पहर सकै है, अर पहरे जा, कही जागी। तेरी माँ की तो आदत खराब सै बेटी। अच्छा, मेरी आदत खराब है। चल, मेरी तो आदत खराब है। एक बात और कहूँ थी, छोरी कानी ध्यान दे ले, ब्याहण जोगी भी हो रही है, रिश्ता भी देख ले किते। देख लेंगे फिर, छोरी नै नौकरी लाग जाण दे, पढ़ण लाग रही है, हैं? या पढ़ाई के ऊपर इतना खर्चा ला रखे, न्यू ही कर दे खराब। नौकरी कर्मां में होगी तो ब्याह पाछै भी लाग जाएगी बेटी। माँ देख ले, तेरे पे बोझ हो रही सूं और मेरे बाबू पे बोझ ना हो रही। बेटा बेटी बोझ कोनी होया करै, माँ बाप नै सोच होया करै है अर जिम्मेदारी होया करै है, वा जिम्मेदारी तो निभावांगे। हाँ, तो धक्के वाली की जिम्मेदारी है। 2 साल पाछै निभा लिए, हैं? छोरी की जिंदगी बन जाएगी। ना स्याणा, 2 साल पाछै कोनी, हैं? लोग कहण लाग जांगे, ब्याह हो कोनी, ताम छोरी नै ब्याह हो कोनी। देख बाबू, मेरी माँ चाहे किम्मे कह जाओ, पर मैं नौकरी लाग के पाछे ही ब्याह करवाऊंगी, इससे पहले नाम भी ना ले दियो ब्याह का। ए, चुप हो जा तू, बता लेण दे। देख ले बाबू, बोलती भी ना सुहाऊं माँ नै तो। मेरी सुण ले, सारी बात बालकां की भी कोनी मान्या करै हैं। जगदीश का फोन आ रहा था सवेरे, न्यू कह था एक छोरा मेरी निगाह में है, अर तू बता दिए उसनै। एक बात बताऊं, करांगे ना, उस टाइम जगदीश आगे भी जिक्रा कर देंगे, जिद बता देगा, निगाह में छोरा है वो। जगदीश नै सोच है, लेकिन तन्नै नहीं है। देख ले, उसनै ओड़ै बैठे नै दिखै, भाई भाणजी ब्याहण जोगी हो रही है। वो तो न्यू सोचै है, मैं भात भर के कोड़ दूं, पर भात न्यू कोनी, ढंग तै भरवाऊंगा। तो भात तो भरेगा। एक बात बताऊं, छोरी नौकरी लाग जाएगी, रोब तै बेटी ब्याहूंगा। हैं? आज देख किसे का छोरा नौकरी लाग रहा हो अर छोरी आला गिर गिर करे जा है। मैं ना करूँ वो काम है, बेटी दूंगा अपनी। अगल्यां नै भी सोच हो जाएगी ब्याह पाछै, हैं? नौकरी लुआण की, भाई अच्छी पढ़ी लिखी आई है ये तो म्हारै। माँ के तावळ लागी 2 दिन में तेरे। बेटी, तावळ कोनी लाग रही, जमाना खराब है, हैं? अर तेरे हाण की घणखरी ब्याह दी। जमाना खराब सै, अपनी बेटी पे विश्वास रखना चाहिए ना माँ नै। तेरी माँ नै कोनी बेरा। एक बात बताऊं, घणी छोरियां की उम्मीद पै पाणी फिर जा सै इस चक्कर में। अक ब्याह द्यां हां, अगले आप पढ़ा लेंगे अर लिखा लेंगे, अर उड़ै नौकरी लगवा देंगे, पर ब्याह के पाछै ना घर के काम का इसा लालच पड़ जा सासू सुसरा नै, अर घर का काम कौन करेगा? या कॉलेज में जाके बैठ जाएगी तो। बेटी बेटी हो अर बहू बहू है, समझा कर। सारी बात खोलांगे, रिश्ता करांगे, ब्याह करांगे, जद न्यू ए कोनी धरम धक्का दे द्यांगे। ये सारी बात खोले पाछै भी जब बेटी नै ब्याह देंगे ना, अपना हक उस बेटी पर तो खत्म हो जाएगा। खोली फिर तो अगले बाबू नै भी थी सारी बात, वा क्यां तै कोनी जाती कॉलेज, आगे पढ़ाई क्यां तै ना करवाई? तो बेटी, सारयां के कर्म है अर सारयां के सासराल एक से कोनी होया करते। तो फेर म्हारे में कमी है के? वा बहू तो खुद नाटी सै, अक मैं कोनी पढ़दी, बस न्यू के बेरा इसका मन बदल जावा, ब्याह करे पाछै, अक कोन्या करूं नौकरी। अरे ईब लाग लूग जागी नौकरी, सुथरी ढाल जागी, रोब बनेगा, छोरी की इज्जत होगी सारी उम्र। नौकरी किमे मेळ्यां में कोनी बिकदी, किमे बाजार में कोनी बिकदी, सारी दणी लाग जागी, आपां ल्या द्यांगे। कर्मां में होया करै है, वा टेम होया करै है। एक बताऊं, कर्म सै ना तो सो जा खाट के ऊपर, भगवान आप तेरे मुंह घेर देगा के? हाँ। कर्म बनाना भी पड़ै है। देख ले बाबू बेटा कुकर जिद्दी ला रहे मेरे गेल्या। तो माँ, मेहनत करूंगी जब मिलेगी ना नौकरी। तो मेहनत तो करण लाग रही बेटी, मैं कद कहूं तू मेहनत कोनी करै। तेरा काम सै ना। लागेगा टेम। तेरा काम सै घर का, वो कर ले। मैं बालक देखणा अर छोरी ब्याहणा मेरा काम सै। तेरा माणसां के काम में तन्नै इंटरफेयर करने की कोई जरूरत कोनी। तेरा कोई काम कोनी, मन्नै तेरे कानां में का काट दी, जा करेगा तो ठीक है, नहीं मेरे भाई नै बुला के अर छोरा दिखवा के ब्याह तो करा ही करांगे। तेरे भाई की कोन चालै, ठीक सै, मेरे घर में मेरी चालेगी, कदे न्यू सोचदी हो। तो चल। मन्नै इसे बात की जरूरत भी ना है। अगर वो बात बात के रोब में तू मेरी बेटी की किस्मत खराब करवा देगी, ना, ना, मैं कोनी करूँ जिंदगी ना, ना, उनका तो जमाए भूंडी लागे है, वो तो रात काटेंगे। फिर तू न्यू किस तरह है? मैं मेरे भाई नै बुला कर रिश्ता करवा दूंगी। मान ले, मन्नै कती तू मेरा समझ लेगी। फिर तू तो मानता ही तो कोनी, तन्नै न्यू कहना चाहिए स्याणी, हाँ, हाँ, मन्नै भी सोचा, देखांगे। तो कह दी ना, मन्नै भी सोचा है। छोरी नौकरी लाग जाए 1-2 साल में, फिर करांगे। लगा दिए, झझ लगा दिए, फिर भी आइए, हैं? फिर देखूंगी के लपटी डंड पाओगा। मैं न्यू कहूं कर्मां में होगा, वो ही पाओगा, लपटी डंड नहीं पाओगा ना, तो लपटी डंड जरूर बन जाएगी छोरी। माँ, पड़ोसी तो बोलेंगे, जब तू ही न्यू बोलण लाग रही है। पड़ोसियां नै बोलण कोनी द्यूं, मैं बेशक कह द्यूं। हाँ, पड़ोसियां नै टांग पै टांग धर के पाड़ द्यूं। म्हारे घर के बारे में कोई किमे कह दे मेरी बेटी नै। ले, देख, चालती चालती देखी, न्यू भी कहेगी अक मेरी बेटी नै, जणो तू नाराज भी ना हो, मस्का लागी बिना काम का। इतना एज कोनी तेरी माँ का बेटी, तेरी माँ नै लागै बोझ, तेरे बापू नै कोनी लगदी। एज तो सही माँ नै। हाँ जी। हाँ जी, तो गई भाड़ में। मैं नू कह थी, या तो किमे जुगाड़ कर ले ब्याह शादी का, अर ना तो मेरा बाप किसी और गैल घाल देगा, फिर हांड्या जाए बाबा बनता। तेरा दिमाग खराब है के? के बोलण लाग रही है यार तू? दिमाग तेरा खराब सै, कितने दिन हो लिए तू रोज कहवै, आज नै तो काल तन्नै पक्की बताऊंगा, घर का तै बात करूंगा, तू तो करता कोनी। अर मेरा ब्याह, डोली किसी और गैल उठ जाएगी ना, तो सुन ले मेरी बात ध्यान तै, आगे तै अर्थी उठेगी मेरी। यार, मैं घरां जाऊंगा ना, जब माँ बाबू तै बात करके आऊंगा। आड़े तो मौसा मौसी तै के बात करूंगा यार, समझे ना तू? कब जावेगा घरां? मेरी डोली उठवा के आड़े तै फेर? मैं बताऊं हूँ, घणी फालतू मत बोल। तन्नै न्यू बेरा, तेरे बिना मैं 1 मिनट कोनी रह सकदा यार। हाँ, हाँ, फालतू मैं ही बोलूं, है ना? अगर तू दूर चली गई ना, मैं फांसी खा के मर जाऊंगा, भगवान कसम। हाँ, मस्के कितने लगवा ले, मैं दूर चली गई ना तो दूसरी त्यार पावेगी तेरे, फांसी खा के मर जाऊंगा। अच्छा, तेरे ये चीज भी मन में आण लागी के, अक तन्नै छोड़ के मैं किते और भी जा सकूं हूँ? तो बात क्यों कोन करता ब्याह की? यार करूंगा ना, थोड़ा तो सब्र कर। जै ना बात करेगा तो कितना सब्र करूंगी? आज नै तो काल मेरा बाबू लड़का ढूंढ लेगा, और फिर कितनी देर मना करूंगा घरक्यां नै? तू चाहवे है ना, कोई और देख ले। बताए दे, किसका फोन था? कट क्यों है? बात करवा दे मेरी। भाभी, फ्रेंड थी मेरी, मजाक करण लाग रही। के मजाक? तन्नै तो बेरा ही है, पूजा की किसी आदत है मजाक करण की। दिखा, मेरी बात करवा, फोन दे। फोन तो कट गया, उसका बाबू आ गया। फोन कट गया, मैं कर लूंगी ना। कोई बात कोनी भाभी। मेरा आते ही बड़ा फोन कट गया, घणी स्याणी मत बणै छोरी तू। फोन दे मन्नै। कोई ना, मैं बाद में करवा दूंगी भाभी, ऑफ हो गया फोन तो। जुणसी चाल तू चालण लाग रही है ना, माछी ढाला जाणू हूँ, नाक कटवाओगी म्हारी, मानना कोन्या न्यू। भाभी, मैं जे सुणन लाग रही हूँ तेरी, इसका मतलब यो कोनी किमे भी बोले जागी। इज्जत मेरे बाप की भी सै, तन्नै जितनी चिंता सै ना, उसतै ज्यादा मन्नै भी सै। वा तो दिखण लाग रही है मन्नै, कितनी तन्नै इज्जत की चिंता है, कितना डर सै, कोन्या लिहाज शर्म रह रही कती। तन्नै तो बट्टा लवाण का नेम खा लिया इब। लिहाज शर्म करूँ सूं नै, जिब्बे ना बोलण लाग रही, ना तो इतनी कोनी सुणती तेरी। सुणनी पड़ेगी, क्योंकि गलत करण लाग रही है तू। और कितने दिन ती छुपाओगे सच्चाई? और सच्ची बता दे, वो अमित है ना, जो सा उस दिन घर आया था। वाह जी वाह, बिना सोचे समझे तन्नै अमित का नाम क्यूकर ले दिया? फोन दे तो उरै। खड़ी तो तू, भाभी। पड़ जाएगा, कौन है और कौन ना है। मैं न्यू कहूँ, छोरी तेरे खातर बहुत बुरा होगा यो, बहुत गलत करण लाग रही है। उसके धोरै तो तू खड़ी थी, चाच में चाच मिला के मेरा नाम क्यों लेण लाग रही है? मैं न्यू कहूँ, जुबान का लगाम लगा लिए अड़े। लगाम तो जब बोलेगी तो सुनना भी पड़ेगा। अपने बरगे ला रही है के सारां नै? तो भली सै के तू? तू गलत करण लाग रही है भाभी। इब देख मैं मेरे बापू नै जाके के कहूँ सूं। तू तो के बेरा कहेगी कि ना कहेगी, पर आज मैं तेरा भांडा जरूर फोड़ कर रहूंगी। चल मेरे गेल्यां, चल। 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 माँ, बाबू, भाभी। संभाल अपनी लाडली नै। के बात है? पूछ ले इसतै, के गुल खिलाण लाग रही है या? तू के कहण लाग रही है? सही कहण लाग रही हूँ माँ। पूरा पूरा दिन और पूरी पूरी रात या गुटर गू करे जा। बुझती क्यों ना, किस गेल्यां बतलावै है या? नहीं माँ, काम की कहती तो इसनै जोर आ गया, मेरा नाम लगाण लाग रही है। माँ, मन्नै आज ती काम की नहीं कही है इस ताईं, मन्नै सिर्फ न्यू कही है पढ़ ले तू। पर माँ, इसका चाल चलन बहुत गलत होंदा जाण लाग रहा है, बाजेगी। हाँ? बट्टा लवाओगी। कहाँ कैसा हुआ? हाँ? क्यों बाजेगी? तो माँ, मैं सही कहण लाग रही हूँ। अच्छा, तू सही कहण लाग रही है, हमनै कोन दिखदी म्हारी बेटी, किसी सै, के करे है, कड़ै जावै है, तू बतावेगी? मन्नै भुंडी ना लागती माँ या। भुंडी लागे है? तो है ना, यो फोन चेक करवा लिए चाहे, किसतै बतलावै है या? मन्नै के बेरा कै बै देख लिया। अच्छा, यो इल्जाम लगा, कै बारी देख ली, फिर पहली कोन बताया? तो माँ, आज तै पहले मेरै न्यू थी कि मैं धोखा खा रही हूँ, पर आज तो मैंने अपने कानां तै सुनी है कि के के बतलाण लाग रही थी, भाजण तक की तैयारी कर रही है उसकी गेल्यां। ले माँ, तू ये फोन चेक कर ले और करवा लिए, और फिर दे दिए इसनै, या रख लेगी। जितनी भोली बणै है ना, इतनी सै कोन्या। इतनी हाण में तो माँ या नंबर डिलीट कर गई इसमें तै। फोन तो तू पकड़, तेरा कहण का मतलब के? जो मायने सोच रहा के जो है। कोई बात ना माँ, आज मेरी बात तन्नै भुंडी लागै है, तड़कै नै पछताओगे सारे जणे। पछता लेंगे, हैं? और तेरी बात सच्ची है ये? के कहण लाग रही है? इसी इसी बात को तो पहली सौ सौ बारी सोच्या करै। बात करण के बारे में भी सोच ले, तन्नै घर की के बारे में कोन सोच्या? तू घर की समझी जो मेरा तेरे तै बताई है मन्नै। क्या बताई है तन्नै? यकीन भी करना है किसी बात का। अच्छा, तेरी बातां पै यकीन कर लूं, मेरी बेटी पै यकीन कोनी मन्नै। जामी थी, मन्नै बेरा, मेरी बेटी किसी सै। माँ, इतनी भी आग मिचणी ठीक ना सै। देख दी, आंख्यां माखी खाण लाग रही है तू। भाभी, हम तो सदाए ना क्यों बूढ़ी लाग्या करै, क्यों बूढ़ी लाग्या करै, हैं? अर तन्नै तो सुहावै क्या ना थी? क्यों? या पढ़, पढ़ के नौकरी लागेगी। तेरे तो आग लग रही है जो इसकी कोई ना। काटते रात है। जान दे। मेरा स्वागत है। या तो होगी इसी, जान दे, कोई बात ना माँ। दिखा, कितना पाप भरया बैठा इसमें। हाथ तोड़ दिया कहते। आड़ै लगाण की जरूरत ए कोनी थी, ओड़ै दे लेंदी गोडियां तळै। हैं? चल। बड़ा सर कर ले इनकी तै। न्यू रो के काम मत करै। सारी हाण करूं मैं तो, पहले तो कदे कोनी दिख्या न्यू रो के काम करूं। इब दिखण लाग रहा रे। हाँ, तो फिर कर लूंगी। अरे यो घर में के ड्रामे खंडाए तन्नै? मन्नै कोई ड्रामे ना खंडाए, मन्नै सिर्फ सच्चाई बोली जो साची था। यार मंजू, मैं एक बात बता दे, मन्नै तेरे ते उस दिन न्यू सुथरी ढाळ न्यू समझाया था कि तू इस बात का जिक्र कद्दे किसे आगे नहीं करेगी। तन्नै किमे कहणा था, वो मेरे ते कह लिया था, नाटा था ना मैं तन्नै। तो फिर के करूं, सिर के ऊपर को पाणी जा लिया था कत्ती, बता, सहन कर लेती के मैं न्यू? गरीब के मिल गया, हो गया कि इन सब नै बनी होगी बुरी। मैं न्यू कोनी कहंदा अक भाई तू गलत सै, अर ना मैं न्यू कहंदा भाई म्हारी छोरी गलत सै, लेकिन कोई भी चीज है ना, वा हिसाब सर कही जाया करै, अर हिसाब सर उसका मोल करया जाया करै कि भाई ये कुकर ठीक रहोगी या बात है, हमेशा तोल के बोलना चाहिए। तो फिर मन्नै एक बात बता ना। हाँ, बोल। तन्नै मेरी बात पे विश्वास कोनी है? तू मन्नै न्यू थोड़ी ना कही, मन्नै तेरे पे भरोसा कोनी, लेकिन कोई तरीका सर, कायदा सर, उसी हिसाब तै बात करांगे आपां। ये तो सीधी जाके माँ के आगे, बाबू के आगे ये चीज बोल लगी तो बुरा लगेगा भाई, उनकी औलाद है। मन्नै अपणे कानां सुणी है, न्यू बता, कानां सुण के भी मैं अनदेखा कर दूंगी उस बात नै। मैं न्यू कोनी कहंदा अनदेखा कर, लेकिन समझ पहलां बढ़िया ढाळ। तन्नै मेरे आगे बताई, मन्नै अगर इसा कुछ लगदा तो तन्नै के लागै है मैं जिक्र कोनी करूं? मैं न्यू चाहूंगा कि म्हारे घर की छोरी इस तरह का काम कर दे और म्हारी बदनामी हो जाए। ठीक है, थम सारे घर आळे साचे हो, एक मैं ही झूठी हूँ। मन्नै भुंडी दिखै है वा, क्यूकर इस घर में तै लिकड़ जा, पर मैं साची कहण लाग रही हूँ। यार, तू यार जिद करके बैठा है, बस तेरे में कमी या है। मन्नै कोई जिद ना करी है, मन्नै अपणे कानां न्यू सुणी है, वो आड़ै तै भाजण की तैयारी कर रही थी। अरे घर है यो, आड़ै सारे हैं, माँ भी है, बापू भी है, तू भी है, मैं भी हूँ, न्यू भाजणा कोई हंसी खेल है के यार? जमाना बहुत खराब आ रहा है, कम तै कम जमाने के देख ले एक बार। घर में जवान बेटी है, सारे सारे दिन फोन करे है, किसके धोरै फोन करे है, तो किससे बात करे बाहर पढ़ण भी जावै है, उसकी सहेली भी है, कोई काम भी उसका है, कोई जरूरी कोनी होंदा कि वो इंसान मतलब कोई बात करे है तो वो गलत है। इतना भी आंख बंद करके भरोसा नहीं करना चाहिए जितना थम करे बैठे हो। मैं भरोसे की बात नहीं कर रहा, मैं और सिर्फ तन्नै समझाने की कोशिश कर रहा हूँ, जो चीज तेरे समझ में नहीं आती। और तन्नै है ना, इस चीज का नतीजा बहुत बुरा मिलेगा। एक तो मिल लिया। मन्नै तो मिलणी लाग रही है और समझ रही हूँ मैं। बता के समझाओगे मन्नै? ना देख सकती इतना बुरा होते हुए। तड़कै नै इसा काम हो जाएगा कि आपां गाल में लिकड़न के भी चोर हो जावांगे। हम ना चाहते कि नासमझी में म्हारी बेटी कोई गलत कदम उठावे। बालक कोनी रह री वा, उसनै भी बेरा है माँ बाबू की इज्जत के बारे में, ख्याल सै उसनै। बालक बुद्धि बरतै है, ख्याल होता तो इसा काम करे कोनी। यार, देख मेरी बात सुन, अगर मैं इतना ही गलत होंदा, मैं माँ बाबू की बात पे यकीन करके अक भाई तन्नै गलत करया है, तो मैं आगे तेरे गेल न्यू बात कोनी करूँ। मैं तन्नै फिर भी समझाण लाग रहा हूँ, मैं तेरे कानी है, मैं समझूं तन्नै। तू गलत कोनी जांदी, जद तन्नै बुरा लागे है, जद तू इनके आगे कह दे या बात, लेकिन किसे भी माँ बाप के आगे ये बात कहोगी ना, तो उन्नै छो आवेगा। मान इस बात नै, कल नै अपनी औलाद के बारे में कोई किमे कहोगा ना, तो आपां नै भी छो आओगा। तो मन्नै तेरी बेबे के बारे में भी तो कहा है, मार ले तू भी, काढ ले कसर अपनी। पागल है यार, मतलब मैं तेरे पे हाथ ठाऊंगा, हैं? तन्नै लागे है? यकीन ना है ना मेरे पे? यकीन सै, मैं तन्नै उस दिन की ढाळ आज फिर कहूँ, इतना है, ज्यादा मत डीपली जावै, घणा मत सोचै, ठीक सै? मैं उल्टा ना सोच रही, मैं सिर्फ आईना दिखाने की कोशिश करण लाग रही हूँ कि क्यों भूल में सुआण लाग रही है छोरी हमने। कुछ कोनी, ऐसा कुछ कोनी हुआ। मैं ध्यान दे लूंगा, ठीक है ना? ठीक है। आप पे पूरा भरोसा था मन्ने, मन्ने ना बेरा था। तो तू नू बता दे, के करना चाहिए? मैं तेरे गैल हूँ, बता, मैं वो ही करना तैयार हूँ। मैं इतना ही चाहूँ कि या कोई गलत कदम ना ठावे, कि तड़के ना अपने सारे कुणबे की नाड़ नीची हो जावे। तो मैं करूँ बात नीरू तै? आह ना भरती वा। आंख्यां देखते 1 मिनट में नंबर डिलीट कर दिया उसने। ठीक सै, वो माँ के आगे थारी के बात हुई है, उन बातां ने भूल गई। मैं मेरे तरीके तै तो बात कर ल्यूं नीरू तै, समझा तो सकूं मैं उसने, भाई सूं उसका बड़ा, इतना तो फर्ज मेरा ही बणै है। मन्ने ना लगता वा समझाई मान जाएगी, क्योंकि पानी जमा सर के ऊपर का जा लिया ही। चल कोई ना, करांगे, इसका भी राह काट लांगे, तू इतनी मत सोचे, ठीक सै? अर देख, माँ की बात ने घणा दिल पर मत लेके बैठी। माँ बाप है। क्यों, इसे घर में रहना है, इब ताम एक दूसरे तै मुंह फुला के, मुंह करके बैठोगे, बात करो कोनी, तू नू जाओगी, माँ नू जाओगी, तो पड़ोसियां ने खामखा ये बात देखण ने, सुणन ने मिलेंगी, तो वे मजे लेंगे। मन्ने उन तै कोई गिला शिकवा ना है, बस न्यू चाहूँ थी कि टाइम रहंदे सब ठीक हो जावे। हो जाएगा, हो जाएगा। ना होगा कुछ भी ठीक। अरे हो जाएगा यार, मैं कहूँ ना, मेरे पर तो भरोसा होगा। बस तू नू कर, चाय बना ले बढ़िया सी, तेज पत्ती की। चाय पियोगे? और काले हो जाओगे चाय पी के। मैं तो जम्या ही काला था, इस तै काला के होऊंगा? ठीक है। हाँ। रोटियां का टाइम हो रहा है, रोटी खा लो। मन्ने ना यार, रोटी कोनी। मन्ने भी ना खाई है। रुक, तू बैठ, फिर मैं ले आऊंगा घाल के। ना, ना, ले, तू ले बैठ। तो मैं आऊंगी। अरे डट जा यार, ना आज मैं ले आऊंगा घाल के। बैठ जा तू। सुनो तो सही, मैं ले आऊंगी। अरे यार, कदे तो मन्ने भी मौका दे दिया कर। जब मैं बूढ़ी हो जाऊंगी ना, जब आप पे ना मौका आया, आप पे ना तो अच्छा, बुढ़ापा में तो दाम जाड़ तू गेर देगी और फिर मैं टूक खुआऊंगा, तू फिर फलर फलर ने नीचे गेरेगी। मैं और दान ढूंढन टूकां ने। सही है भाई, घाल ल्या। बाणिया का भी आज जाके पंडा छूटेगा, टेंट आळा का अर बाजा आळा का। कई दिन हो गए देखिए, इनका जमा ए छड़दम रवा है। बाजा आळे तो न्यू कर राखे हैं, हाँ। जणो तो इनके घर के हों। और के, 10 मिनट बजावे हैं, 2 घंटे फिर रेस्ट करेंगे, फिर 10 मिनट बजा लेंगे, फिर आने कौन से तो ये उन्हें ठूने करे हैं। के बेरा इनका सिस्टम है ना। बाणिया का अपना ब्याह न्यारे है नी। बेरा है ना, मेरा तो रीति रिवाज घणी न्यारी है अपने ते। मन्ने तो ईब देखी। वो तो सबके वो न्यारे न्यारे होया करें। अपनी अपनी तूमड़ी, अपने अपने राग वो कोन गाया करें। हाँ। न्यू ये सबके। प्रदीप है। हाँ। पर सीधा भीतर सुसा जाण लग रहा। तेरी माँ और मैं भी तो बैठे हैं भाई उरे। फिर तो हमें बतलाओ दे, मखा के बैठूं और बीच में। ले भाई, हम तो ये बाणिया का ब्याह की बतलावां थे। हर एक ब्याह अपने घर में खड़्या हो रहा। के नीरू का रिश्ता कर दिया? नीरू का करना दिया, तो न्यू हालात रहे, तो करना पड़ेगा भाई। तेरी बहू की चाल तो ताम सांझ पहली ब्याह के भेज दो। इसकी ना था, इसकी बहू की चाल तो गोद गोद में भेज दे। ये चोले से क्या तो मारया करे माम, कह तो बात रे पूरी न्यू बता दे भाई, के बात सै। भाई, चोले मारण वाली बात कोनी, म्हारा तो कालजे पर तलवार चला रखी है, तन्ने चोले लाग गए। मन्ने न्यू बता प्रदीप है, तू समझा कोन सकदा, तेरे बस की कोनी के? अरे पहले इसने न्यू बूझ ले ना। हाँ भाई, हाँ। तन्ने नीरू में को कमी लागे है? हाँ। तन्ने किते गैर चालती देखी? तो बाबू मन्ने कद कह दी या बात है? ले, तू ना तो तेरी लुगाई कह है भाई, बात तो बरोबर सै। के कह है वा? बस बूझ ले तेरी माँ कन, या ये क्या है? वो तो जमा भूंडे तो भूंडी का, बोले लेके भाजेगी किसे ने, हैं? किसने कही है यार? किसने कही है? तेरी लुगाई ने कही है। मंजू ने कही है। हाँ, मंजू ने कही है। अरे, ये म्हारी बेटी, अरे हमने इतना विश्वास है, हैं? अरे वा मेरी पगड़ी का दाग लगावेगी के? तन्ने भी बेरा होगा किसी सी है नीरू, हैं? तामे तो भाण भाई कट्ठे जुआन होए हो। माँ देख, मैं इस बात नै इब कोई सगी मेर लेगी नहीं कह सकता, ना मैं नीरू की मेर लेंदा, ना मैं मेर लेंदा मंजू की। किमे ना किमे बात तो दिखी होई होगी, होई होगी, जदे किमे कही होगी उसने। ले, हाँ। मेरे भी अच्छा भाई फिर ते। हाँ। भाई तो हमने बोझ लागण लागे ना, तो वो ही कह दियो, देख, छोरी नौकरी लागे वाली तो ब्याह कोनी, चाहे तम दुख पाओ और चाहे सुख पाओ, हमने न्यारे पोके खाणे मंजूर सै, पर थारे खातर छोरी जिंदगी खराब ना करो, थारा लोग लुगाई खातर। मन्ने कद सी कह दी बाबू या बात? मैं तो या बात कहूँ हूँ कि नीरू की किमे बात सुनी होगी का तो उसने के किमे दिख्या होगा ना। मैं न्यू कहंदा भाई नीरू ने कर दिया यो काम है जो उसने कही है। तू कहता कोनी भाई, तू कुहाण लाग रहा, मन्ने तेरी बात तो इसा लाग रहा। उसने नहीं दिखे क्या? हमने कोन दिखदी नीरू, तन्ने दिखी कदे गलत? हाँ? तू तेरे ते ला ले। अक उसनै घणी दिखै है। कोई ना, तम इस बात नै घणी ना बढ़ाओ। बढ़ाओ के, बढ़ाई तो तेरी बहू नै है भाई। श्याम प्रिया जागा होगी। हाँ। हम आगम सोधा है, उसनै सारा बेरा लागा है। अर यो विश्वास करै उसके ऊपर। बाबू, मैं तो थारी बात पे ही भरोसा कर रहा हूँ। म्हारी पे कर रहा होंदा ना, तो भाण के बारे में जब लुगाई न्यू बोल जा ना, इतनी सुणे बोटी बोटी कर दे। हाँ। इब जीतै मार दूं बाबू। ले, हम कद कहा जीतै मार दे, तू पूछ, हैं? मैं क्यों कहूँ हमारे घर की इज्जत नै उड़ाओ तो जीतै मार दे भाई। बाबू, उड़ाणी वा होया करै, घर तै बाहर जाके किसे कै आगै बतावै है। आज तेरी माँ आगै बताई है। घर के आगै कहना कोई उड़ाणा कोनी होंदा। लुगाई का जबान डट्या ना करै। बता दी होगी। आज तेरी माँ आगै कही है, और के बेरा आपकी माँ आगै भी कही होगी। फोन पर सारी ये बात बतावै घर की। और 70 जगह जिक्र करेगी। न्यू बता दे बाबू, उसनै कै साल होगे उरै आई नै? आज तक ओड़ै की बात आड़ै और आड़ै की बात ओड़ै कदे बताई है? इब जाण लगी भाई। ये चोचले इब चालण लग गए हैं। पहली ठीक थी, हम पहली कदे किमे कोनी कह्या। हाँ, इब उसकै न्यारे सींग लग रहे हैं। हाँ भाई, तो इब हमनै के न्यारी दवेश होगी के उसतै? हम तो बेटी बेटी करके हमारा मुंह सूखै है। ठीक सै बाबू। इब तू न्यू बता दे, समझावेगा? तो मैं कहण तो लाग रहा हूँ माँ, या बात, इस बात नै आड़ै दाब दियो, मैं समझा दूंगा उसनै, कह दूंगा, भाई, कोनी कहेगी आगे किमे। बात दाब दे कोनी, बात पूरी तसल्ली करांगे, आगे कहण जोगी छोड़ां कोना हम। तो के तसल्ली करोगे? उसकी घेटी में गूठा देओगे? उसने ठीक सै भाई, उसने गलती में ही कह दी, छोड़ दे। हाँ, माफी मांग लेगी, और न्यू कह देगी, पाछै माफी मांग लेगी, बस। हाँ, ये पाछै, होगी फिर तो। हाँ, ये बात सही है। अरे, पाछै कोई जिक्र नहीं होना चाहिए घर में, क्योंकि इसी नीरू है कोनी। अरे, लैण सिर बालक चाल रहा, अपणा अक्सर देखण लाग रहा है, और इसी इसी बात करके मुंह तै सुणेगा, अगर मेरे ऊपर तो विश्वास ए कोनी करते, उसका तो पढ़ाई में दिमाग को चट जाएगा। के पढ़ेगी भाई वा छोरी? पढ़नी है तो बाबू, मैं बताऊं, घर में तो कितना ए कारा मारता हो, फिर भी पढ़ेगा। हाँ। और चाहे वो बड़ा स्कूल हो, चाहे छोटा स्कूल हो, पढ़नी है खातर स्कूल स्कूल हो। सही कहा भाई। यो कोनी मानना अपनी सोच बना अपनी बात। इसनै भूंडी लाग रहा, बैठना भी इसनै दूभर हो रहा है। जणु ये कोई सी न्यू काट तै खड़्या हो। ये लाल लुगड़ी वाले आज ये न्यू कर दिया करें, पर हम ना होए भाई इसे गुलाम। हाँ। हाँ। मेरी माँ भी आई होगी तेरे। तो हम गुलाम ना होए भाई। जो तेरी दादी नै कह दी ना, और तेरे दादा नै कह दी, वा पार थी। तो हमने कौन सी थारी बात मोड़ दी? मैं इब भी कहूँ हूँ, ठीक सै, मैं इब जाके बात, उरै बैठे बैठे तो मैं के समाधान कर लूँ, उरै तो समझाऊँ, भीतर जाऊंगा जदे तो उसनै मैं कहूंगा, समझाऊंगा, बात कर लेगी उसका करना मैं। तू कहंदा तो कोनी या बात है, तू तो न्यू कह, माटी गेरो, बात नै बंद कर दो। हाँ। तो मैं उसनै समझा दूंगा, इस बात नै आड़ै दाब दियो, मैं या बात कहण लाग रहा हूँ, बुझ दाबण नै भाई, म्हारे खानदान में टूक कोन्या, अक इस बात नै उरै दाब द्यां। देख, तेरी बुआ गई ओडड़ होके, कदे कोई सा काम कोनी करया। अब माँ जो म्हारी बेटी नै न्यारा करेगी। मैं उसके घर के धोरै फोन कर दूंगा, उननै बुला लूंगा, उनकै आगै कह दूंगा सारी बात। फिर ठीक सै। मैं भी कह सकूं थी। यो कोनी कहवै, हाँ? अपणे मुंह तै कुहावै, यो कही तो बेहुदा हो जाएगा ना। इसका तो फिर लाड भी खर्च जाएगा। ए माँ। घणी अच्छी लाग गई इसनै तो। ठीक सै, हाँ? मैं तो भड़काऊं। ये माँ बाबू तै प्यारी बहू होगी इसनै। हाँ, मैं केला। सारे बराबर। और बेबे तै, हैं? बेबे तै, बेबे नै कॉलेज में छोड़ के आया करता, ले आया करता, रीब है। दुश्मन सै के माँ, तू इसी बात करण लाग रही है, बाण सै मेरी वा। इसका बामा मरोड़ जी, ओ बाण बाण कोनी रही तेरे खातर। इब तो सब किमे लुगाई हो रही है, माँ भी, बाण भी, सब किमे वाए होगी तेरी तो। हैं? और कुआं में पड़ो, कुआं में पड़ो। ना उसनै माँ कहण लाग जू फिर इसे। बेरा कोनी तेरा, के कहेगा तू? भाई। क्यों खामखा की बात करण लाग रहा है? मेरा कहण का मतलब यो, समझा दे उसनै, आगे बात नहीं आनी चाहिए मेरे। पैर पकड़ लूं माँ, ठीक सै। समझाणे जाऊं सूं, इब कह दूंगा, उरै बुला के समझाऊं। ओड़ै समझा दे, म्हारे धोरै किमे नहीं पचोड़ पहले दिमाग खराब सै म्हारा सै। ठीक सै बाबू। सुणा है? यो के मैं कहो, ना कहो, पर बता दिया कि छोरी नै कह देना, थोबड़ी तोड़ दिए, या लेतर तो कुल। मैं तो उतने इसे गाडे थे, उसका माँ सांस ना काढ दिए, हमनै कोन देख दी माँ जामेड़ी। बस तै। न्यू ली माँ, फोन पर बात कर, फलाण कर, देख, मन को एक बात की सौ बात कही उसनै। सहज बोल ली, देन का ब्याह आऊं जाऊं, क्यों बिना काम की राई का पहाड़ बण जाया करै। ठीक सै। जा, देख तो ले, कह सकना। मन्नै सुणावैगा। हाँ। वो इसी मसक मीणी है, कमरे में तो सांस कोनी काढै। कहे कोनी अलबत मैं। यो डरै इतना सै, बोल, अगला के माँ बाबू नै बुलाण की बात करै सै, खुद कहण की हिम्मत कोनी सुसरे की। हाँ, बाबू नै बुलावैगा। न्यू ना जाण दूं। और ना इस घर की इज्जत का बट्टा लागण दूं। इज्जत एक बार ही कमाई जा है, एक बार या इज्जत उछल गई ना, तो सारी उम्र लाग जाएगी, दोबारा ना बन पावे। सुनो के? उठ लो ना, उठ लो। देख, मेरा जी काहल पा रहा, कसूता कती। अर खड़े हो लो, क्यूकर करड़ करड़ सोण लाग रहे, मन्ने नींद कोनी आ रही। अरे यार, आधी रात में? प्लीज, प्लीज, चल बाहर गली में थोड़ी देर घुमा ल्याओ, उठ लो ना। देख यार, सो जा। तन्ने न्यू बेरा सारा दिन हो गया, आज खेलण जा रहे थे, गात दुखण लाग रहे हैं यार। मैं गात बूझती हूँ, उठ लो। न्यू कर, तू जा, नींबू पानी पी ले, ठीक हो जाएगा तेरा जी। नींबू पानी ना पीना, जी घबरा रहा, खड़े हो लो ना। तो चाय बना के पी ले यार। नहीं, तू जा, तू जा, मैं सोऊंगा यार, जा तू। कोई फर्क कोन्या पड़ता। वो सवेर में बात करांगे। जा, जा, जा यार। कोनी उठो तो? जा ना, समझा कर। तावली आ जाइए रे। ठीक है, गई। अच्छा, ठीक है। सुते तो हैं, चाहे मेरी सारी रात की नींद खराब हो जियो, तन्ने भी नीरू बाबू की पगड़ी के दाग ना लाण दूं, ना जाण दूं इस घर ते किते भी। भाभी सुत्ती है, भाभी सुत्ती है। हाँ, हाँ, टेंशन ना लेवे, सारी टूम ठेकरी सारी ले ली मैंने, रपिये भी ले ली। और देख बात सुन, तू भी ले आई है सारी। इब के कहना चाहोगी तुम? के जाण की तैयारी आधी रात ने? भाभी, बस आड़े ही। आड़े? उस दिन तो माँ बाप ने मेरी बातों पे विश्वास नहीं करया था, लेकिन आज तो मेरे धोरै सबूत भी है, और वो भी इस कैमरे में रिकॉर्ड। यो के करण लाग रही है भाभी? तू के करण लाग रही है, मन्ने तू अपनी बता। भाभी, वो मेरे ते घणा प्यार करे है, जब मैं ना गई तो वो मर जाएगा मेरे बिना। अच्छा, ये चार दिन का प्यार इब तेरे बिना मर जाएगा? अर बाप, जिसने तेरे ऊपर इतना फख्र करया कि मेरी बेटी तो लखां में एक है, वा के करके जाण लाग रही आज? उसकी पगड़ी का नू ठोकर मार के। अर वो बाप जब सुबेरे उठेगा और उसने अपनी जवान बेटी ना पावेगी, तो जिंदा रह जाएगा के? न्यू बता, अपने बाप ने मार के अपना प्यार निभाण चाली है तू? ना भाभी, मैं कित्ते कोनी जा, बस किसे का आगे जिक्र ना करिए। ना, ना, पागल मत होइए। और न्यू बता, जिस परिवार की बेटी भाज जा, वो परिवार रह जा बाहर लिकड़न जोगा? जो बाप पंचायतां में बैठ के बड़ी बड़ी बात करे, उसकी जवान लाडो किसी और गेल्या पां ठा जा, किस हक ते जी जाएगा वो? वो तो जीवते जी मर जाएगा। जो माँ अपनी लाडो की बड़ाई गाते गाते नहीं छकदी, वा माँ, वा तो, उसका तो दूध लजा देगी तू, है ना? इसी औलाद होण ते बढ़िया तो है ना, भगवान औलाद देवे ही नहीं, बेऔलादा ही राख दे। पर आज बताऊं हूँ, तू तो उसकी पाप की बेटी है, मैं धर्म की बेटी हूँ। मैं उसकी पगड़ी का दाग लागण कोन्या दूं। वो भाई जो एक बार मुंह में ते चीज काढ़ते, जब मैं चीज ला के दे दिया करता, के तन्ने उनका भी ख्याल नहीं आया जरा सा भी? बस कर भाभी, बोलती ना, गलती होगी, कित्ते ना जाऊं मैं। हाँ, गलती नहीं, बहुत बड़ा गलता कर दिया तन्ने। अरे मन्ने बेरा है, मन्ने पहले भी तू बहुत समझाई, पर ना, ये बहुत वार हो ली, बहुत वार हो ली। सुनो के? सुनो। बस लास्ट टाइम। ना, ना, मन्ने नहीं बेरा था तू म्हारे परिवार ने इतना बड़ा धोखा में रखेगी। अरे यार, ये आधी रात में हम रुक्के मार के और कोई काम कोनी के? मैं तो खाली बिरयानी पड़ पड़ाएगी यार किते। रुक्के तो तड़के पड़े अर सुथरे। या देख, कित झोला ठा रही है। अर या देख वीडियो। सब किमे तो घाल लिया सामान, टूम, ठेकरी। Our new बता दो, उस दिन तो मेरी किसे बात पे विश्वास नहीं करया था, पर आज इसकी पूछड़िया है कोई कि रात में 2 बजे कित जाण लाग रही है। मेरे धोरे सबूत है, मन्ने बेरा था थम विश्वास ना करो। बुला माँ बापू ने और दिखा इसकी करतूत है, के करण लाग रही है या। हाय छोरी। भाई, मैं किते ना। दूर रह, उड़े खड़ी हो। भाभी, भाई, गलती होगी। चुप। मतलब भरोसा करण का यो नतीजा दिया तन्ने? एक बार भी तेरे मन में न्यू ख्याल कोनी आया के अक माँ बापू कड़े जावेंगे, के बीतेगी उनके ऊपर? भाई। मर जाने जीते जी, पागल है। सात पीढ़ी तक का बेटा लागत है यो। आंख बंद करके भरोसा कर तेरे पे। और मन्ने तो इसकी बात पे भी भरोसा कोनी करया। इसने मेरे ते एक बार कोनी, 10 बार समझाया, कई। फिर वा बात है ना, मन्ने सोच्या, मेरी बेटी इसा कोई काम भाई, नहीं करे। आखिरी बार विश्वास कर ले मेरा। मैं इनको छोरी, पूरा ही घेटी मोस दूंगा, खत्म कर दूंगा तन्ने 1 मिनट में। और आज उनने ही बेरा पाटना चाहिए, जिनने तेरे पे है ना बहुत ज्यादा, हद से ज्यादा भरोसा था। और तेरे कारण मेरे और तेरी भाभी के प्रति है ना, माँ बापू के मन में जहर भर रहा है। लेकिन इब मैं उसने खत्म करके छोड़ दूंगा, वो जहर ने ना खत्म करूंगा। माँ, ओ बाबू, ए माँ। भाई। अरे के हो रहा? 2 बज रहे हैं रात के, हैं? तो मैं क्या खड़े हो रहे? क्या हो गया? तेरी लाडली ने पूछ, के कर दिया? आए, नीरू। न्यू पूछ, आधी रात में बैग ठा के कित जा है? कड़ जाती है? बता। अरे। आज इनका भी तो भरोसा टूटना चाहिए, जो आंख्यां पट्टी बंध रही है तेरे प्रति, वा खुलनी भी तो चाहिए ना। माँ। या क्या करती, वाए बात से के? हाँ। कर दी तने। हाँ माँ, जावै थी या घर तै, पर मेरी बात का तो थम विश्वास ए कोनी करदे। जब तो मन्ने आज वीडियो बना ली इसकी। और वीडियो देखनी हो तो ये देखने की कोई जरूरत कोनी, स्यामी दिखण लाग रही है यार। अरे, इतनी रात ने भी कोनी पड़ते के, क्यों पंचायत कर रहे हो तुम? किसे रात तक पगड़ी बांधे हांडा बाबू तू, धर दे ना तार की। तार का धर दे? हाँ। क्यों धर दे भाई? थारे का तार का धर दे? या छोरी पैरां में रुलवा देगी इस पगड़ी ने। एक बात बताऊं, थम दोनों लोग लुगाइयां ने इब रात ने इन चीजां के सपने भी आण लागे के? बेरा था बाबू मन्ने, तन्ने भरोसा कोनी होवे, लेकिन तेरी छोरी ने पूछ तो एक बारी, या के करण लाग रही थी? बाबू, मेरी गलती होगी। गलती होगी? कितने को? मतलब, ये सोचे। झोला ठा के जावे थी। बाबू, मन्ने हाय! के कही है? हैं? इसी बेटी तै अच्छा तो तेरी घेटी में मोच के मार दूं मैं। और देख क्यों नहीं मर गई? यार, कसम राजे रे। बाबू, बस आखिरी बार माफ कर दे। ना बाबू, मत कह इस गंदी जबान पे। माँ। मत कह रहा बाबू तेरे खातर। ना बाबू। बाबू तन्ने जीवता कित छोड़ दिया, कित छोड़ दिया तेरा बाबू जीवता। कोई परा हो जा मेरे, परा हो जा। असली बाबू। तो ये फोन से। मेरी बात सुन बाबू, देख, मैं उस दिन भी तन्ने यही बात कहूँ था कि बात ने आड़े जड़ दाब दे, आज भी वाए बात कहूंगा। बाबू, गलती दाब दे इस बात ना हो रही। बाबू इसने कहा, ना मार के दाब दे भाई, मारी और की तो मर गई। आज उसने म्हारा विश्वास और भरोसा तोड़ा है। भाई, आखिरी गलती तेरी बेबे की। आखिरी गलती। भाई। बापू होगी। भाई। बापू या बाबू, छोड़ दे। का मौका देगा जद मैं। बाबू, छोड़ दे, हाँ? छोड़ दे बाबू, छोड़ दे। उठ। मेरी बात सुन ले बापू। देख। सुनान में रह के गया, सुना तो दी ने, हैं? आए, इन खातर, इन गैल बड़ूं, तेरे खातर। तो बाबू, इसकी एकली की गलती कोनी, गुनहगार तामी भी हो बल्ला है। सही। मैं भी कहूँ था, या भी गया था, छोड़ दिया। भरोसा तमने भी कोनी करया। एक बार उस बात पर थोड़ा सा अमल करके तो देख दे, अब भैया बात के सच्ची है कि नहीं? हाँ, गलती म्हारी है, भरोसा करया हमने भाई, पर गलत जगह, सही जगह ना करया। तो ये उसमें है ना, अकेला इसने गुनहगार मत ठहराओ। जब औलाद के पाँव बैठ जाए ना, तो माँ बाप का फर्ज बना है उन्हें संभालने का। सही कहा भाई। अर इसी उसी औलाद जिसका जाम जा ना, उस माँ बाप ने तो जहर खा लेना चाहिए। बाबू, ये फेंक के कित आवां इसने, सै तो अपनी ए। कह्या करें बाबू। ठीक है, मालिक हूँ, ल्या के जेड़ा इस जाल का लटका दे, तड़के ही फूक आऊंगा। और घणी बदनामी होगी। गलती तो हो रही है, आप जो सजा दोगे मन्ने मंजूर है। मंजूर तो या है बाबू, वो मेरा मामा का होता ना, वो छोरा बतावै था, फटाफट इसके हाथ पीले करो। इसे घर में ब्याहूंगा, खूटा में सर रगड़ेगी। देख लिया सर तेरे खातर, हैं? मैं तो इतने बड़े बड़े सपने देख रहा, अब बेटी ने किसे लागे लुगे घर में ब्याहूंगा, हैं? मेरी बेटी ने नौकरी लगा के ब्याहूंगा। जिसने लगवानी होगी ना नौकरी, वो आप पढ़ा लेगा, आप लिखा लेगा बाबू। अरे इसी बेहूदी ने नौकरी लगवा दी, इसी ने तो 15-20 डांगर बांध के और 20-30 किल्ला का जमींदारा करेगी ना, आप नानी याद आ जाएगी इसका। अपने कर्म छोरी तै ना अपने हाथी फोड़े हैं। अर खोटवार तो बाबू आपां इसके भी हां। अर लाडो, सही कहा बेटी तू। हम गलत थे, तू सही थी। असल में हमने भरोसा तेरा करना चाहिए था, क्योंकि हर बालक चाह्या करे कि अपने परिवार की इज्जत ना बिगड़े, पर कई बार अंधा विश्वास माँ बाप अपने बेटा बेटी पर कर ले ना, उनके प्यार में अंधा हो जाए, वो होना भी नहीं चाहिए माँ बाप। अरे इसने तो हमेशा इस घर की इज्जत बचाने की कोशिश करी बाबू। आज भी मैं तो खाली भाई के नाम चाटी से लाग रही है, तू यार उनको बाहर आ जाओगे, माँ ठीक है तू जा आ। मन्ने इसकी बात को भरोसा कोन करे ना, नहीं भी नू था भाई, इस तरह की बात होई पाओगी। तो पड़े सोवां थे, आपने की मेरा था। इसने रात में नींद कोनी आवती, और आप ऐसे सोण लाग रहे थे। बेटी, तेरा शान कड़ै भूलांगे, अपने घर की इज्जत बचा ली तो। ए लाडो, सही कह तेरी माँ, तन्ने आज इस पगड़ी का मान राख दिया लाडो। असली बेटी तो तू है मेरी, असली बेटी तो तू है बेटी। और तेरा बाबू तो जितने जीवेगा ना, तेरा एहसानमंद रहोगा बेटी, तन्ने मेरी पगड़ी की लाज राखी। ना बाबू, मन्ने यो कोई एहसान ना करया थारे ऊपर, मन्ने सिर्फ अपने बाप की पगड़ी का मान राख्या है। और मैं जब तक जीऊंगी ना, आपकी पगड़ी का सदा न्यूए मान रखूंगी, कदे ही नहीं होने दूंगी।